জীবনের চ্যালেঞ্জগুলি আপনাকে আগের চেয়ে অনেক বেশি শক্তিশালী করে তোলে এবং জীবনের প্রত্যেকটি চ্যালেঞ্জ মোকাবেলা করবার জন্য আত্মবিশ্বাসের প্রয়োজন, শক্তির প্রয়োজন, ক্ষমতার প্রয়োজন। তাই ব্যক্তিগত জীবন, পেশাগত জীবনে বাধা দূর করতে, নিজের কাজে ফোকাস করতে, এছাড়া ধন সম্পত্তি, অর্থ এবং সাফল্য অর্জন করতে শ্রবণ করুন শ্রী শ্রী গণেশজির এই মন্ত্র। গণেশজিকে প্রসন্ন করতে অনেক মন্ত্রই আমরা ব্যবহার করে থাকি। হিন্দু সনাতন ধর্মে বিভিন্নভাবে মন্ত্রের ব্যবহার করা হয়ে থাকে। এই মন্ত্রের ব্যবহারে এবং উচ্চারণের মাধ্যমে অথবা শ্রবণের মাধ্যমে কোটি কোটি ভক্তবৃন্দরা উপকৃত হয়েছে, হচ্ছে এবং ভবিষ্যতেও হতে থাকবে। তেমনি আপনিও উপকৃত হবেন। ভগবান গণেশের কাছে করজোড়ে আপনি আপনার মনের ইচ্ছা আকাঙ্ক্ষার কথা বলুন এবং যেটাই চাইছেন বা চাইবেন সেটা আপনি বর্তমানে পেয়ে গেছেন, প্রাপ্তি করে ফেলেছেন, সেই চিন্তা নিয়ে ভগবান গণেশকে ধন্যবাদ জানান, এই বিশ্ব ব্রহ্মাণ্ডকে ধন্যবাদ জানান এবং ভগবান বিষ্ণু, যিনি এই ব্রহ্মাণ্ডের, যিনি এই বিশ্বের লালন পালন কর্তা, তাকে ধন্যবাদ জানান। গণেশজিকে প্রসন্ন করতে আমরা শ্রবণ করি শ্রী গণেশ মন্ত্র। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম গণ গৌ গণপতয়ে বিঘ্ন বিনাশিনে স্বাহা। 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 ওম গণ গৌ গণপতয়ে বিঘ্ন বিনাশিনে স্বাহা।
गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम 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 गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम
गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा। ओम गण गौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा।
ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा। ॐ गं गौ गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा।